अस्सलामुअलैकुम को नाज़रीन इकराम, भलेकार पीपल्स डिजिटल न्यूज़ में लूप यूरोप एशिया टेक खारे पे पीपल्स डिजिटल खसूसी नशरियात शहर बैंक ट्यों दौर मुकम्मल दस्तावेजी रिपोर्ट कैलेंडर तारीख 12 अप्रैल 2024 है। कोल दबाण वाली पन इस्लामाबाद दुनिया जो नौ जिनियो है आलमी सियासी मरकज़। अज दुनिया जी नज़रूं स्विट्जरलैंड के बदरान पाकिस्तान जी गादी वारी शहर इस्लामाबाद ते जमील आहिनि। पाकिस्तान हाणे दुनिया जो उहो नओं जिनियो बणिजी चुको आहे जिते ॾाकिन पुराणी दुश्मनियूं ख़त्म करायूं पियूं वञनि। अमरीका ऐं ईरान जी आवाज़ती वफ़रनि विच में सदी रेत ॻाल्हियूं पंहिंजो मुंतकी इंजाम ॾांहुं वधी रहियूं आहिनि। हिन तारीख़ी कामयाबी जे पोयां पाकिस्तानी इस्टेब्लिशमेंट जी इंतक मेहनत ऐं चइनि छन जो उहो अहम किरदारु आहे जंहिं इलाइक़े में ताक़त जो तवाज़न तब्दील करे छॾियो आहे। सफ़ारती माहिरनि मूजिब पाकिस्तान हाणे सिर्फ़ु हिकु मुल्क न रहियो आहे पर आलमी अमन जो हिकु मज़बूत प्लेटफॉर्म बणिजी उभरियो आहे। ख़ालिस क्रिमशन ऐं सऊदी अरब सां दिफ़ाई संग मेल। आलमी चीफ जनरल हाफ़िज़ मनीर साहब जे वीज़न तहत पाकिस्तान ऐं सऊदी अरब जा दिफ़ाई लाॻापा हिकु नई ऐं कंहिं मरहले में दाख़िल थी चुका आहिनि। पाकिस्तानी हथियारबंद फ़ौज ख़सूसी दस्ता सऊदी अरब रवाना थी रहिया आहिनि जेके न रुगो हरमी शरीफ़नि जी हिफ़ाज़त पर इलाइक़े जी सिक्योरिटी लाइ बि अहम आहिनि। इन मादी तहत ॿिन्ही मुल्कनि विच में टेक्नोलॉजी ऐं दिफ़ाई महारत जो रिवट थींदो जंहिंखे आलमी सतह ते हिकु वॾी स्क्रे अॻु भलाई करार ॾिनो पियो वञे। लाहौर स्पीकर सियासी महाज़ मौलाना फज़ल रहमान जी एहतजाजी तहरीक जो आगाज़। मुल्क जी सियासी गिरमीपत में ओचितो इज़ाफ़ो थी वियो आहे। जमायत अलमाइत इस्लाम जी सरबराह मौलाना फज़ल रहमान महांगाई बेरोज़गारी ऐं मौजूदा हुकूमती पॉलिसी ख़िलाफ़ मुल्क गिर एहतजाजी तहरीक जो ऐलान करे छॾियो आहे। मर्दां खां शुरू थींदड़ हिन तहरीक बाबति मौलाना जो चवणु आहे त हाणे अवाम जे हक़नि लाइ रोडनि ते निकिरे खां सवाइ को बि रस्तो बाक़ी न रहियो। ॿी तहरीक ईंदड़ ॾींहं में मुल्क जी सियासत जो रुख़ तब्दील करे सघे थी। चारट घटिजंदी अवामी रिलीफ ऐं माशी सूरतहाल अवाम लाइ हिकु वॾी ख़ुशख़बरी। आलमी मार्केट में पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि में घटिताई जा अक्सर पाकिस्तान ताईं पहुचणु शुरू थी विया आहिनि। रावलपिंडी ऐं कराची समेत वॾनि शहरनि में ट्रांसपोर्ट यूनियन किरायनि में वाज़ह घटिताई ते इत्तिफ़ाक़ करे छॾियो आहे। इंतज़ामिया खे सख़्ती सां हिदायत कई वई आहे त हिन रिलीफ जो फ़ाइदो सिधो समूह आम शहरी ताईं पहुचायो वञे। इंतिबाह सिंध समाजी इल्मियो ऐं हुकूमती एक्शन। सिंध में मासूम नेगरे जी ख़ुदकुशी वारे अफ़सोसनाक वाक़ई सॼे मुल्क खे लोॾे छॾियो आहे। सूबाई वज़ीर तालीम सैयद सरदार अली शाह हिन ते न रुगो गहरी ॾुख जो इज़हार कयो आहे पर हिकु आला सुती जांच कमेटी बि क़ाइमु कई आहे। पुलिस सीसीटीवी फुटेज ऐं जदीद टेक्नोलॉजी जी मदद सां ॿियनि सूबाई फ़ौरन जी गैंग ख़िलाफ़ बि वॾी कार्रवाई कई आहे जंहिंमें केतिरा ई ख़तरनाक जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। पसंद जी गोथरी डिजिटल इनकलाब क्रिप्टो करेंसी ऐं माइश आलमी माशी अफ़त ते क्रिप्टो करेंसी पिठुनि जी क़ीमतुनि में के मामूली वाध ॾिसण में अची रही आहे। पाकिस्तान में भी डिजिटल असासन खे कानूनी दायरे में आणण ऐं हुन सां माइश खे सहारो ॾियण लाइ इस्टेब्लिशमेंट जी सतह ते मशवरत जारी आहे। माहिरनि जो ख़्यालु आहे त जेकॾहिं टेक्नोलॉजी खे सही तरीक़े सां अख़्तियार कयो वियो त उहो मुल्की कर्ज़नि जी अदायगी में मददगार साबित थी सघे थो। क्रिकेट रांदि ऐं रिकॉर्ड बाबर आज़म जी हुक्मरानी। क्रिकेट जे मैदान मां वॾी ख़बर। क़ौमी टीम जे अॻूणी कप्तान बाबर आज़म PSL जी तारीख़ तब्दील करे छॾी। हू लीग में 4000 रन मुकमिल कंदड़ पहिरियों बैट्समैन बणिजी वियो आहे। इन हू कारनामो सिर्फ़ु 104 मैचनि में सरअंजाम ॾिनो जंहिं ते सॼी दुनिया जा क्रिकेट शौक़ीन खे दाद ॾेई रहिया आहिनि। शाहिद आफ़रीदी बि बाबर जी इन कामयाबी खे पाकिस्तान क्रिकेट लाइ हिकु वॾो एज़ाज़ करार ॾिनो आहे। आख़िर आलमी जंगी सूरतहाल यूक्रेन ऐं क्रिप्टो अपडेट्स। यूक्रेन जी उत्तरी महाज़ ते जंग जा बादल गिरा थींदा पिया वञनि जिते रूसी फ़ौजनि जी अदुकाई आलमी ताक़तुनि खे परेशान करे छॾियो आहे। साॻे वक़्तु टेक्नोलॉजी जी दुनिया में आईफोन ऐं आईपैड इस्तेमालु कंदड़नि लाइ न्यू ऐं दिलचस्प फीचर्स मुतारिफ़ करायूं वयूं आहिनि जेके डिजिटल लाइफ स्टाइल खे वधीक आसान बणाईंदियूं। पीपल्स डिजिटल शहर बि जितां ॾींहं जो आगाज़ थिए थो उतां ई ख़बरुनि जो सफ़र शुरू थिए थो।